आज के समाज पर विचार सरकार करे कि कैसे जमाना भ्रष्टाचार इनके आई गवा, कि असली जे दोषी है उसे खी बघारत है, और नीक नीक मनइन के बुद्धि हेराई गवा, कि सब हुए रुपये के खेल से आदमी के लगल बा, सब हुए रुपये के खेल से आदमी के लगल बा, सेल लगल बा हो सेल लगल बा, सेल लगल बा हो सेल लगल बा, सब हुए रुपये के खेल सेल आदमी के लगल बा, कि देश में बिकात है बड़े बड़े बाबू, देश में बिकात है बड़े बड़े बाबू, रुपया देख के हो जाला बेकाबू, कि रुपया देख के हो जाला बेकाबू, और देश में बिकात बड़े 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 बाबू, और रुपया देख के हो जाला ई बेकाबू, कि छुट्टा और हल्लन के खेल सेल आदमी के लगल बा, झूठा और दलालवन के खेल सेल आदमी के लगल बा, आदमी के लगल बा, हो सेल लगल बा हो सेल लगल बा, सेल लगल बा हो सेल लगल बा, सब हुए रुपये के खेल सेल आदमी के लगल बा, सब हुए रुपये के खेल सेल आदमी के लगल बा।